કોમી એકતા અને હિન્દુ મુસ્લિમ ભાઈચારાની મિશાલ માટે વાપીના ડુંગરા ખાતે ડ્રીમ સિટી ડ્રીમ હાઇટ્સ ડ્રીમ આઈકોનિક સોસાયટી દ્વારા દાવતે ઇફતારનું થયું આયોજન જેમાં માત્ર મુસ્લિમ બિરાદરો રોજ નહીં હિન્દુ મુસ્લિમ શીખ ઈસાઈ સહિત દરેક ધર્મના લોકોએ હાજરી આપી કોમી એકતાનું એક ઉત્તમ ઉદાહરણ પૂરું પાડ્યું છે તમામ લોકોએ આજે એક મંચ ઉપર આવીને સમાજની એકતા જાળવી રાખવા માટે હાલક કરી જેથી હિન્દુસ્તાનની એકતા અખંડિતતા કાયમી જળવાઈ રહે આજે કાર્યક્રમ દરમિયાન પંદરસો જેટલા મુસ્લિમ બિરાદરો માટે રોજા છોડવા માટે ઇફતારનું આયોજન કર્યું હતું જેમાં મોટી સંખ્યામાં અગ્નિઓ હાજરી આપી હતી કાર્યક્રમ દરમિયાન મોલ્લાના એ જણાવ્યું કે હિન્દુસ્તાન એક એવો દેશ છે જ્યારે દરેક કોમા લોકોની એકતા સાથે રહે છે વાપીના ડુંગરા માં પણ હિન્દુ મુસ્લિમ સમાજના લોકો વર્ષોથી એકતા સાથે રહે છે દરેક કોમ જો એકજૂથ થઈને રહે તો દેશ મજબૂત થાય છે આંતરિક વિખવાદો છોડીને તમામ કોમના લોકો ચેન અમન અને શાંતિ સાથે રહે છે એ અંગે સૂચન કર્યું હતું ઉપસ્થિત રહેલા પંજાબી સમાજના અગ્રણીઓએ પણ ચેન અમન અને કોમી એકતાને જાળવી રાખવા માટેની વાત કરી હતી આ પ્રગણે સ્થાનિક અગ્નિ ભાઈ દેસાઈએ જણાવ્યું કે તેઓ નાનપણથી જ ડુંગરામાં રહે છે અને તેમના પિતા ના સમયથી જોતા આવ્યા છે કે ડુંગરાના અનેક મુસ્લિમ પરિવાર છે પરંતુ ક્યારે પણ કોઈ સમસ્યા થઈ ન હતી હંમેશા હિન્દુ મુસ્લિમ સમાજ એકતા અને ભાઈચારા સાથે અહીં રહી છે ભવિષ્યમાં પણ રહેશે તેમણે તમામ મુસ્લિમ બિરાદરોને ઈદની એડવાન્સમાં શુભેચ્છા પાઠવી હતી બબલુભાઈએ પણ તમામ લોકોને સંપીને રહેવા તેમજ કોમી એકતા જાળવી રાખવા માટે અપીલ કરી હતી તેમજ વર્ષોથી વાપીમાં કોઈ મોટી ઘટના બની નથી તમામ લોકો અહીં શાંતિ અમન સાથે રહેતા આવ્યા હોવાનું જણાવ્યું હતું આજે મોટી સંખ્યામાં

इस सारे लोगों की तरफ से ये सोसाइटी की तरफ से अपना पार्टी रखी गई थी इसमें बहुत लोगों ने बढ़ चढ़ के हिस्सा लिया है और आप लोग सब लोग तेज दिल से यहाँ इस प्रोग्राम को कामयाब किया उसके लिए हमारी ड्रीम सिटी सोसाइटी तेज दिल से शुक्रिया अदा करती है खास करके हमारा जो ड्रीम सिटी का जो युवा मोसिन भाई है जो ये मैं जिसके सबसे हाथ रख रहा हूँ ये लड़का वाकई काबिल तारीफ है कि इसने इतना मेहनत किया है और हम सब लोगों को सोसाइटी के जो वडिल हैं जो लोग मेन है सबको साथ में लेके चलने का इसने जो एक कश्ती बनाया था वो कश्ती एकदम पार करा के आज कामयाब हो गया है और हम आठों बिल्डिंग का हम अभी हम लोगों ने फैसला भी कर लिया कि कोई भी कश्ती इसको सौंपेंगे तो ये पार कराएगा इसके लिए हम लोग ने सब फैसला किया है कि आठों बिल्डिंग का हमारे सोसाइटी का हर एक चीज दुख सुख में ये लड़का शामिल रहेगा मीडिया को धन्यवाद देता हूँ हमारे आए हुए गुरुद्वारे से हमारे हिंदू भाई आजाद नगर जगन्नाथ भाई सब लोगों का हमारे आबिद भाई नेशनल होटल वाले हमारी सोसाइटी के हैं अमीर भाई सुफियान भाई बहुत से ऐसे हमारी सोसाइटी के जो लोग हैं अनुरुल भाई सबका मैं तेज दिल से शुक्रिया अदा करता हूँ बहुत बहुत, बहुत शुक्रिया बहुत बहुत धन्यवाद आप सब लोगों की असलामिकम वरहमत लाही बरक़ महीने में मेरे आगे इमाम साहब ने जो अच्छे शब्द कहे बाकी लोगों ने भी बहुत अच्छे शब्द कहे ज़्यादा तो मैं कुछ बोलूँगा नहीं मगर सबसे पहले तो आपको रमजान के महीने का सबको मैं मुबारक देता हूँ जो शुभेच्छा देता हूँ और आगे जो आठ दिन बाकी है इसी तरह अच्छे से आपका जाए और आ, के भाई साहब ने बताया कि वाकई एक ऐसा शहर सीट टाउन है और उसमें वो भी डूंगरा डोंगरा में आज से नहीं करीबन लास्ट सौ सालों डेढ़ सौ सालों से हमारे पेढ़ी निकल गई यहाँ पे तीनों पेड़ी में हिंदू और मुस्लिम का जो भाईचारा है ये पूरे इंडिया को इससे इधर से सीख लेने जैसी चीज है क्योंकि डोंगरा आज से भाईचारा से नहीं है करीबन मेरे में जो बोला ऐसा मेरा आप लोगों के माध्यम से पूरे हिंदुस्तान के सभी आवाम को सभी समाज के सभी धर्म के लोगों को मैं रमजान की हार्दिक शुभकामनाएं मुबारकबाद देता हूं आगे, आगे। आज जो इफ्तार पार्टी का आयोजन हुआ ड्रीम सिटी के लोगों ने इसका आयोजन किया इसमें खास कर हमारे भाई हारून भाई का रोल रहा और वाकई ये प्रोग्राम देख के तबीयत खुश हो गई जिस तरह से सभी समाज के लोग मिलके आज इस पार्टी में शामिल हुए तो ये देख के दिल एकदम बाग बाग हो गया और ये एकता जो है ना एकता बहुत जरूरी है और ये कोई भी धर्म जो है कोई भी त्योहार है वो एक बहाना होता है इसमें इस इस इस, इस त्योहार की वजह से सामाजिक एकता को बढ़ावा मिलता है और एकता हमारा मूल मंत्र है देश के सौहार्द का तो इसलिए जरूरी है सब देशवासी सारे समाज के लोग सभी त्योहारों में मिल के एक दूसरे के साथ में कंधे से कंधा मिल के होली में दिवाली में ईद में इसी तरह आप सभी लोग मिलजुल के एक साथ में रहें और ये राष्ट्र की निर्माण के लिए यह भी बहुत जरूरी है कि देश के अंदर सारे धर्म के लोग मिलजुल कर एक साथ में खुशी से रहें यह राष्ट्र निर्माण के लिए बहुत जरूरी है और मैं फिर से एक बार आप सभी मेहमान आए हुए मेहमानों का दिल से शुक्रिया अदा करता हूं और आने वाले ईद की में आप तमाम लोगों को हार्दिक शुभकामनाएं देता हूं और हमारा गुजरात वापी खासकर डूंगरा इसी तरह कौमी एकता को मिलजुल कर मनाए और खूब आगे बढ़ाए और हमारे देश की खूब तरक्की हो ऐसी शुभकामनाएं सिद्दीकी तो जो कार्यक्रम किसकी ओर से रखा गया और है और क्या था था है इसमें कार्यक्रम ड्रीम सिटी ड्रीम आइकॉन ड्रीम हाइट हम तीनों सोसाइटी ने मिलकर ये प्रोग्राम रखा है आपसी भाईचारे हिंदू मुस्लिम एकता के लिए हम लोगों ने रोजा इफ्तार पार्टी रखी है और तीनों तीनों ड्रीम सिटी ड्रीम हाइट और ड्रीम आइकॉन और जितने भी हम लोग सबने मिल के आपस में भाईचारे के लिए हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबको इन्वाइट किया है अलहमद करीब पंद्रह सौ आदमियों का इंतजाम था हमने पंद्रह सौ आदमी आए हुए भी हैं ये पहली बार आयोजन किया गया ये हमारा प्रोग्राम करते रहते मगर इस तरीके का आयोजन हम लोग ने पहली, पहली बार किया आगे से हम लोग ऐसे आयोजन करते रहेंगे सर ये जो अपना देश में जो माहौल चल रहा है उसको एकदम शांति से अब सब मिलजुल के भाईचारे के साथ में रहे इसके हमारा मेन मकसद इस प्रोग्राम का ये है सब प्रथम तो आज रमजान महीना ना पवित्र दिवसों में आज जो डूंगरा खाते ड्रीम सिटी में इफ्तार पार्टी नो जो कार्यक्रम हो पेला तो हूँ मारा सब मुस्लिम भाइयों ने रमजान महीना शुभेच्छा आपूँ ખાસ કરીને અમારા ડુંગરા માટે એટલું કહીશ કે અમારા ડુંગરાના મુસ્લિમ ભાઈઓ અને હિન્દુ ભાઈઓ જેમ ચામાં સાકર અને ગોળ મળી જાય ને એ રીતે અમે લોકો અહીંયા મળીને રહે છે અને આ જ પવિત્ર દિવસે હું એ લોકોને સર્વને આવનારા દિવસો એકદમ આનંદમય અને ડુંગરામાં આ જ રીતે ભાઈચારો રહે એવી સર્વને શુભેચ્છા આપું છું અને એડવાન્સમાં સર્વને ઈદ મુબારકની પણ શુભેચ્છા આપું છું અને બાકી તો ખાસ ડુંગરા માટે બીજું અમારું કહેવાનું નથી ડુંગરાના કોઈ બી કાર્યક્રમ હોય વિકાસ હોય ગામના કોઈ સોશિયલ વર્ક હોય તો હંમેશા એકબીજાનો અમારો સાથ લઈને જ અમે કામો કરીએ છીએ અને એ જ રીતે અમે આગળ આ રીતે કામ કરતા રહીશું એવી હું અહીંયાથી લાગણી વ્યક્ત કરું છું